जयूबा अखबार शहीद डॉक्टर ख़ालिद महमूद सुमरो कत्ल केस जी ॿुधणी ATC कोर्ट में थी। अदालत सरकारी शाहिद जा बयान रिकॉर्ड कराइण बाद ईंदड़ ॿुधणी 26 फरवरी ताईं मुलतवी करे छॾी। सखर सेंट्रल जेल अंदर दहशतगर्दी तोड़ अदालत में शहीद ख़ालिद महमूद सुमरो कत्ल केस जी ॿुधणी थी। सखर ATC कोर्ट जे जज सैयद शकील हैदर शाह कत्ल केस जी ॿुधणी कई। अदालत में सरकारी शाहिद पुलिस सब इंस्पेक्टर जो बयान रिकॉर्ड कराया वियो। सखर अदालत में दरख्वास्त गुजार तरफ़ा मौलाना नासिर महमूद सुमरो, वकील अतहर अब्बास सोलंगी, मौलाना मोहम्मद सालेह उन्नड़, हाफिज़ अब्दुल हमीद महर, तारिक सुमरो ऐं सरकारी शाहिद पेश थिया। जवाबदार धुर जो वकील कुर्बान मल्लाणो, मुर्तज़ा शाह ऐं ॿिया अदालत में पेश थिया। 8 साल अॻु जयूबा अखबार ऐं अॻूणे सेनेटर अल्लामा डॉक्टर ख़ालिद महमूद सुमरो खे सखर जी मस्जिद में नमाज़ दौरान फायरिंग करे क़त्ल कयो वियो हो। सखर जी ATC कोर्ट में क़त्ल जो केस 8 सालनि खां हलंदड़ आहे। शहीद अल्लामा डॉक्टर ख़ालिद महमूद सुमरो साहब के कत्ल केस की सुनवाई सखर सेंट्रल जेल के ATC कोर्ट में थी है। बदरुद्दीन सुमरो सब इंस्पेक्टर जो सरकारी मुशीर हो, उनजो बयान कलमबंद थियो है। उनका आली पुछा भी कई वही है, जरह भी कई वही है कातिल फरीक के वकला के तरफा। जज साहब हुक्म जारी किया है तो हफ्तेवार केस हलंदो। हाँ को 15 ॾींहं या महीने ते तारीख़ न ॾिनी वेंदी, इन करे अगले छंछर जी ॿीहर तारीख़ ॾिनी वई है। अगले छंछर ते बाक़ी गवाहन के अदालत पारां पाबंद किया है तो उहे अदालत में अचनि ऐं बयान कलमबंद कराइन। असां अदालत ते चूँकि पहिरें ॾींहं खां एतमाद रखूँ था, हाँ भी पंहिंजे एतमाद जो इज़हार करे रही आहियूं। तो इंशाअल्लाह अदालत के ज़रिए असांखे पंहिंजे शहीद वालिद, पंहिंजे शहीद कायद के कत्ल केस में ज़रूर इंसाफ़ फराहम थींदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।